जय धरम। नम्है इन्ना आलर अरखी ओना ओना, झरा ओना ओना, शराब ओना ओना, नम्है आलर गही जो मन रई, वो मन बिल्कुल बीमार सा मंजा केरा। बहुत आलर गही मन एरो दो दिन भर उल्ला और माख़ा अरखी और झरा नू डुबुरकी रई। तो एन ई अरखी झरा के बारे नू एंग्है जो सोच रई और एंग्है जो विचार बनी, अदिक अनुसार तेंगना की कोशिश नना लगदन। तो एंग्है नामे चितरंजन उराँव हिको और एन सोचदन का नम्है समाज ता आलर, बहुत सारे आलर अरखी झरा ओनर की अपना जिंदगीन तबाह नना लगनर। बहुत ही अपना जिंदगीन टिड़नुम काला लगनर। तो इन्ना एन बआ चाहोन का ओन्टा श्याम उराँव जो AMC नू आर्मी नू सर्विस नन्दस आस और काफी आलर एंगन बआ लगनर कि अरखी के बारे नू हूँ कुछ न कुछ तेंगा, ताकि कुछ आलर गे समझदारी बरओ, कुछ आलर गे ज्ञान बरओ और कुछ आलर गे जिंदगीन, अपना जिंदगीन बेहतर नना गे इदिन अम्बना की कोशिश ननो। तो निम्है बहुत सारे बरचा के एन्ने तेंगा ददा बअर की, तो एन तेंगना की प्रयास नना लगदन कि नम्है जिंदगी नू, नम्है सामाजिक जिंदगी नू और पारिवारिक जिंदगी नू अरखी ओंडकन ती एवंदा दुख और इतना तकलीफ, इतना परेशानी रई, इदिन तेंगना या बहुत ज्यादा बअना की जरूरत मल्ला। इन्ना होरमा आलर हाल करनर कि अरखी ओंडकन ती, झरा ओंडकन ती, हुरमी चीज डुबरुम कालगी, बहुत नुकसान मना लगी। लेकिन फिर भी नाम बिल्कुल ही मन ती बीमार मंजकत केरकत, मन ती रोगी मंजकत केरकत। इन्ना मन ता रोगी आलर मइय्याँ शैतान गही वास मनी और शैतान अइय्या प्रवेश मनी, आ मन नू ओक्कर की आद संचालन ननी। इदिन बअनर डाइन और बिसाही। नम्है झरा अरखी दिम हिको, नाम आलर बअदत ईद डाइन हिको, बिसाही हिको, बअर की इन्ना जो तरह तरह की नन्दत, प्रताड़ित नन्दत। हाँ, कुछ दिन पहले एन ईरकन कि नम्है बहिनरिन, नम्है अगुवा आलर दिम डाइन बिसाही बअर की गरम अम्म नू ख़ेक्खन सजनर चिनर। हाँ, परीक्षा हो गया। और बिसाही हिको बअर की अदिन बहुत प्रताड़ित नन्नर, जान माल नन्नर चिनर, पिटनर चिनर। तो इन्ना अख़ना की जरूरत रई भाई, नम्है जिंदगी नू आलर डाइन बिसाही मल्लर, और डाइन बिसाही गा रअनर भी निंगा बहुत ज्यादा विश्वास लग्गिया, तो नीन कानूनन अपने ख़ेक्खन अम्बा होआ। क्योंकि कानूनन नीन अपने ख़ेक्खन होय, तो निंग्है जिंदगी नू बहुत तकलीफ मनो कालो। हुरमी आलर, हुरमी जातियर नू आपस आपस नू डाइन बिसाही एन्ने बअनर, लेकिन कभी भी मार पिटाई मल नन्नर, आपस नू काट पीट मल नन्नर, और नाम का एकदम मन से बीमार मंजकत केरकत। तो मन से जो बीमार आलर गही जिया अतरम काली, अरखी तरम काली, झरा तरम काली, आर निकाम से समझा, मल समझरो, एन्देर नीन बीमार मंजकय केरकय। तो मनोरोग जो आलर रअनर, आद असली बीमारी ईदिम हिको। नम्है अरखी झरा दिम डाइन और बिसाही हिको, अदिन अख़ा। आलारिन डाइन बिसाही बअर के आरिन जुल्म अम्बा नना, और जुल्म ने नना लगी रई, नीन और एन नना लगदत, और नेखा नना लगदत, नम्है आलर गही दिम नाम डाइन और बिसाही बअर की दुख चिआ लगदत, तकलीफ चिआ लगदत। ईद बहुत बड़ा बीमारी हिको। इदिन अख़ना की जरूरत रई और सोचा थोड़ा सा, अपने आप पर विचार नना कि सही बात रई, नम्है जो ये अरखी झरा हिके, इदिम सचमुच नम्है डाइन और बिसाही हिको और दूसरा मल्ला। आलारिन नाम या मुक्कारिन नाम डाइन बिसाही बअर की नाम इन्ना जुल्म नन्दत, तकलीफ चिदत, ईद नम्है नासमझी हिको, बेकारी हिको। ई समस्या की चलते केतना आलर मइय्याँ दुख और तकलीफ मंजा। नम्है समाज इसरा लगी, नम्है समाज टुटुरआ लगी, नम्है समाज ता बहुत आलर एन्नेम जुल्म नन्ना की चलते अपन समाजन अम्बर की दूसरा समाज तरा काला लगी रअनर, अपन समाज ती नफरत मना लगी रई, प्यार मन्ना गे अड्डा नू। तो भइयो, अख़आ, समझरआ कि ई अरखी बहुत ज्यादा नमा नुकसान नंजकी रई। और इन्ना होरमा आलर बअनर कि अरखी झरा दिम बहुत तबाह नंजकी रई, बहुत परेशानी नंजकी रई। फिर एन्देरगे मना अम्बनर, एन्देरगे मना अम्बनर कि आर मन से बीमार मंजर केरर, आरिन अरखी झरा, आरिन नतकर के लिए हुई। और इन्ना नम्है समाज नू जितना अगुवर गे एड़पन हूँ अरखी झरा बना लगी रई। तो अगुवर दिम अगर ई रस्ता नू एदोर और आरिम ओंडकर और आरिम ओन्डर डुबकर ओन्डर माख़ा, तो नम्है समाज ता अगुवर जे रअनर आर एकासे चलबोर। तो अगुवा आलर नू विशेष बआ चाहोन कि ई कत्थन थोड़ा सा ध्यान चिआ और नेकन हूँ डाइन बिसाही बअना ती पहले बआ कि नम्है डाइन बिसाही गा अरखी और झरा हिको भइयो। इदिन अम्बा, असली डाइन बिसाही इदिम हिको। एकासे हिके, जब ओन्ना ती एकासे एड़पा नू लड़ाई झगड़ा मनी। एरा होरमर पति पत्नी और आपस में लड़ाई झगड़ा, मार पीट, गाली गलौज मनी। मनी का मल मनी? अगर मनी तो समझना की कोशिश नना। दूसरा, नम्है समाज ता लड़कर एकासे आर गे कुन पढ़ना लिखना की समय रई। ई समय नू आर नंजर चिच्चर अरखी नू सुख बेद्दा लगी रअनर, अरखी नू मजा बेद्दा लगी रअनर। और इया गे मजा लग्गा लगी रई। तो अरखी झरा नू एकासे नम्है बरना वाला पीढ़ी ख़द्द ख़र्रर लड़कर फड़ऊर गे पढ़ना तो ध्यान चिअना चाहिए, बढ़िया संस्कार सीखना तो ध्यान चिअना चाहिए, अपन समाज के प्रति प्रेम मन्ना तरह से ध्यान चिअना चाहिए। एकासे परिवार ठीक मनोर और तंग्है भविष्य एकासे ठीक मनोर, अइय्या ध्यान चिअना चाहिए। पहें मला, इन्ना गा आर हूँ पढ़ाई लिखाई कानर, आर हूँ अरखी झरा नू डुबुरका रअनर। तो निंग्है ख़द्दस अरखी झरा ओन्दस, गाड़ी नीन महंगा महंगा चिअदय, और आर कालर की एक्सीडेंट मनर की अनर, फिर बओय कि मला नीन डाइन बिसाही, आद अन्ने नंजा, आद अन्ने नंजा, अरे नंजा ने नंजा, असली डाइन गा अरखी हिको। आद नन्ता चा, क्योंकि अरखी ओनर कास गाड़ी चलबालिस तेज, और आर गे संगेर कुंडकर आचर, आर गे अनबैलेंस मंजा, से ले एक्सीडेंट मंजा। और अरखी झरा एरा एरा ओना ओना, बहुत सारा अरखी झरा ओनर की आलर ख़ल्लन बीसा लगनर, ख़ल्लन बीसा लगनर, और दिन भर अइय्यम फसका रअनर। और ख़ल्लन बीसा, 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 आर निकम्मा मन्नुम काला लगनर, काम नना मा तुक्का दी, दिन भर आर सुस्त और सुस्त रअनर, दिन भर बेहोशी की हालत नू रआ बेद्दनर ओना ओना की। ख़ल्ले कुन बीसा लगनर। अपना धन दौलतन बीसा, बीसा लगनर। तो डाइन ने हिको, ने नन्ता लगी अरखी झरा ने। ई अरखी झरा नू नाम सुख बेद्दा लगदत, ई अरखी झरा नू नाम आनंद बेद्दा लगदत। तो समझदार मना। इन्ना बहुत नम्है मुक्का ख़द्दर विधवा मंजर केरा, क्योंकि आर गे आलर ओना ओनर की, ओना ओनर की, ओना ओनर की एतना गिरावट नू चइल केरका रअनर, एतना मतलब निकम्मा मंजर केरर, अरखी झरा ओनर की गाड़ी नू कानर और बेमारी सेमारी मनर की खेअनर कानर। अदी के बाद नू नाम एरा नन्दत। अन्ने डाइन, अन्ने डाइन बअर की नाम डलिया कादत, भक्तर गुसन कादत। और एन भक्तरिन हूँ बआ चाहोन, नीम हूँ समाजन एसना की कोशिश अमा नना, समाजन तोड़ना की कोशिश अमा नना। इन्ना निम्है चलते भी समाज नू बहुत सारा गंदगी बरचकी रई। तो ई गंदगीन नीन एसआ, निंग्है गुसन अगर डलिया वगैरह बरनर, निंग्है गुसन बड़ा विश्वास से बरनर, आरिन तेंगा कि भाई निंग्है डाइन और बिसाही अरखी झरा हिके। इदिन नीम कमआ हूँ अम्बा, एड़पन हूँ सजआ हूँ अम्बा, और नीम ओना हूँ अम्बा, तब नीम सुख रओ, निंग्है आलर नीन तेंगदा चिदर। से ले लड़ाई झगड़ा मल रई। तो नीम हूँ ई वीडियो अगर एरादर भक्तर तो जरूर ध्यान चिआ और नमा समाजन ख़ोंड़ना की कोशिश नना। निम्है मइय्याँ हूँ बहुत आलर विश्वास नन्नर, श्रद्धा नन्नर और निम्है कत्था के हिसाब से चलनर। तो नीम अपना फायदा के लिए समाजन अम्बा एसआ। अगर निम्है गुसन बरनर तो आरिन तेंगा कि भाई नीम साफ सफाई से रआ, कपड़ा लत्तन साफ सफाई से रआ, बढ़िया से चोआ जल्दी चोआ, काम धंधा नू लग्गके रआ, अच्छा सोचआ, अच्छा विचार नना, होरमर की भलाई की बारे नू सोचआ, एन्ने टाइप का अगर नीम तेंगोर तो नम्है समाज सचमुच आगे बढ़तिम कालो। एरा केतना आलर ई अरखी चलते विधवा मंजर केरर। तो एन इसन बाचोन अरखी नमन बर्बाद नंजकी रई, अरखी नमन डाइन लेखा डसचकी रई, और निंगन टुअर नंजा, ख़द्द ख़र्रारिन टुअर नंजा, निंगन विधवा नंजा, और अदिन हूँ इन्ना मल अम्बा ओंगा लगदत। इदी गही कारण रई, पहले के नमन अरखी पिटिया, नमन तकलीफ चिच्चा, मौज मस्ती लग्गा लगी, नाम व्यवस्थित आगे, नमा गे आदत सा मंजा केरा, नाम शैतान मंजकत केरकत, अरखी शैतान के रूप हिको। बअनर या शराब में भूत प्रेत का निवास होता है, सचमुच या भूत प्रेत रई। तो जरूर अख़ना की जरूरत रई, इन्ना नमन अरखी बहुत आलर की परिवार नू इन्ना अरखी पोसआ लगी रई। आर की परिवार चलरआ लगी रई, आर की या रोजी रोटी चलरआ लगी रई, लेकिन बर्बाद एकासे मना लगी? अरे निंग्है ख़द्द ख़र्रा दिम, निंग्है पड़ोसिर दिम, नम्है समाज ता आलर दिम बरअर की ओना लगी रअनर। नम्है समाज ता आलर दिम बेहोश मना लगी, नम्है समाज ता आलर दिम बर्बाद मना लगी रअनर। तो इदिन अख़आ। इन्ना नीन कमआ लक्कदय, निंग्है एड़पा गा तबाह मंजा केरा, निंग्है रोजी रोटी इत्तु चलरआ लगी रई। लेकिन एन गा तुरंत अम्बा गे मल बओन, लेकिन धीरे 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 अपना जो रोजगार रई, अपना जो काम धंधा रई, अदिन बदलाए की कोशिश नना। इन्ना नन्ना समाज नू एरा, ओन्टा हूँ ख़ल्ल उखड़ी मल्ला, लेकिन क्या अरखी कमनर का? क्या अरखी बीसनर का? मल बीसनर, मल कमनर, और नीन और एन, एंगा गे और निंगा गे धर्मेस उर्मी चिच्चका रअस, ख़ल्ल चिच्चका रअस, उखड़ी चिच्चका रअस, बहुत सारे धन संपत्ति रई, अइय्या नाम ननर की दो वक्त की रोटी रोजी नाम व्यवस्था नना सकदत, लेकिन मला, निंग्है आलासिन अरखी दिम पिटिया। और निंग्है परिवार नू अक्कुन अरखी दिम पोसआ लगी रई। तो निंग्है दुश्मन अरखी हिको, एंग्है दुश्मन अरखी हिको, डाइन अरखी हिको, बिसाही अरखी हिको, भूत प्रेत अरखी दिम हिको। तो समझरआ। नीन एन्देर मा समझरआ लगदय। हाँ, एन अख़आलदन कि एन मेन्दम भी अच्छा अच्छा कत्था तिंगोन, बहुत सारा पद्दा नू तिंगनर, बहुत सारा बअनर, लेकिन बहुत कम आलर ई चीज नू गौर नन्नर और गौर नन्नर भी तो अम्बा पोल्लनर। इसलिए अम्बा पोल्लनर कि आर गा मनोरोगी मंजर केरर, मन से आर बीमार मंजर केरर, अरखी गने आर गे प्यार मंजा केरा, आ दुश्मनस गने अख़आ बलनर, चिन्हा बलनर, आस गने आस गे प्यार मंजा केरा। आस मइय्याँ, आ अरखी में आश्रित मंजर केरर, उज्जना, ओक्कना, खेअना, सब कुछ आदि मंजा केरा। कि आर लगनर बर्बाद मना लगनर, आर गे लिवर, किडनी, हुरमी तरह की नुकसान मना लगी रई, और नू हूँ मल अम्बा लगदत। तो इन्ना नमा गे समझदारी सजना पड़रो। नम्है जो मानसिक स्थिति जो डगमगरकी रई, जो बीमारी रई, अदी गही इलाज नना गे नमा गे होरमत गे मिलरअर की काम नना गे जरूरत रई। और बहुत आलर नन्नर भी, लेकिन इया इतना ज्यादा नाम फंसरका रअदत, ई दलदल नू, ई कीचड़ नू इतना ज्यादा फंसरका रअदत, नीकिम समझा भी कानर, नीकिम तेंगा भी कानर, तो तेंगु वाला दिम दुश्मन मनर केरनर। बहुत कम। और तेंगु वाला ऐसा तेंगनर कि निंगा गे ठीक मन्ना चाहिए, तो आर निंगा गे दुश्मन की नजर नतरनर। और बहुत आलर गा ओनर के भी, और उनका आलर भी सिखबआ के कानर। तो भइयो, अगर नीन समाज ता काम नना लगदय, तो नीन ओनर की अम्बा कला। कथनी और करनी नू अंतर मल मन्ना चाहिए। इन्ना बहुत आलर समझा कानर, ओनर की कानर, तो नीन ननोय कुछ, बओय कुछ, तो प्रभाव मल पड़रो। समाज नू निंगा और एंगा गे बहुत जरूरी रई कि इन्ना नम्है समाज ता आलरिन बहुत सारे पद्दा नू ठीक नना गे तरह तरह के उपाय नंजर अन्नु हूँ मा नम्बरआ लगी रई। एन्देरगे मा नम्बरआ लगी रई, नमा गे कुछ ज्ञान और बुद्धि और नमा विवेक खतम मंजा केरा। नाम बुद्धि की कत्थन मल मेनर की ना मन की कत्थन मेना लगदत, और से ले मन नमन नलदआ लगी रई, और बुद्धि की कत्थन जब नाम मेनोत, शैतान की कत्थन मल मेनोत, शैतान एन्दरा हिके, अरखी और झरा, ईद नतका लगी रई, ईद मल मेनोत, तो नम्है जिंदगी नू ठीक मनो। दूसरा, ठीक मनोर चे मल मनोर, ई वीडियो निंगा गे अच्छा लगी तो जरूर से जरूर नीन अपना जिंदगी बेहतर नना गे खुद ठीक मना। नाम ओन्टा, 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 ओन्टा आलर ठीक मन्नुम कालोत, तब नाम आगे परदोत। इन्ना नाम एन्देर नन्दत कि दूसरा तर ध्यान चिअदत, दूसरा गे नाम सोचदत कि आस ठीक रओस, आस ठीक मनोस, आस ठीक मनोस, नमा समाज ता ठीक मनोस। अरे समाज नाम ओन्टा ओन्टा आलर थोड़ा समाज में हिकदत। तो जरूरत रई नमा गे ओन्टा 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 आलर गे ठीक मन्ना की जरूरत रई। तो एन चाहोन कि मेरे एंग्है भइयो, नीन ई वीडियो नू एरा और दुनिया नू एदा, होरमर नू एदा कि इस टाइप की कत्था रई नमा समाज नू इतना बर्बाद नना लगी रई, इतना तबाह नंजकी रई, इदिम इन्ना नमन पिटिया हूँ पिटा हूँ लगी, पिटिया हूँ चिच्चा, नुकसान होना लगी, बर्बाद होना लगी, और इन्ना ई अरखी दिम, ई दुश्मन दिम नमन पोसआ हूँ लगी। नमन उजुतआ हूँ लगी, अन्ने महसूस मंजा केरा। तो इन्ना जो अरखी कमऊ आलर एन बआ चाहोन कि निंग्है एड़पा गंदा मन्नुम कालकी, निंग्है ख़द्दर गही, एंग्है ख़द्दर गही विचार गंदा मन्नुम कालकी। अदी की जो आसपास जो मतलब दूषित वातावरण काली, आद बहुत गलत प्रभाव पड़री। से ले नीम एंग्है कत्थन मेना लगदर, एंग्है कत्था बढ़िया लग्गा लगी, तो ई वीडियो होरमर नू एदा ताकि कुछ न कुछ आलर गे जरूर प्रभाव पड़रो और जरूर आर गे बढ़िया लग्गो। तो एन मन रावगी आलर ती उरखना की कोशिश नना, नीन मन से और एन मन से बीमार मंजकर केरकर, तो मन नम्है मजबूर मंजा केरा, इतना नम्है मनन मजबूत नना के बनना की जरूरत रई, ना मजबूत मनोत, ताकतवर मनोत, मन से तब नाम आगे परदा ओंगोत, माले मजबूर मनर की जिंदगी नाम उज्जल करदत, बीमार मनर की उज्जल करदत, इत बीमारी सीमारी गेच्छा ननर की नाम मजबूत से बरोत, और एकअम भी ओना तुक्को, एकअम भी नमन अरखी नतको, अन्नु हूँ नाम अत्रा मल कालोत, और बढ़िया रस्ता नू कालोत, और बढ़िया अड्डा नू कालर की नाम अपना खुद की जिंदगी ठीक ननोत। तो एन बआ चाहोन कि नीन और एन होरमर मिलरअर की अरखी और झरन अम्बा, एड़पा नू अम्बा कमआ, चाहे एकअम भी परब रओ, त्योहार रओ, चाहे एकअम भी निंग्है खुशियाली की मौका रओ, अइय्या हूँ निमा गे और एंगा गे अम्बना की जरूरत रई। एन लंबा वीडियो कमआ लगदन जरूर, लेकिन निमा ई वीडियो पूरा एरना पड़रो। इन्ना एरा किच्चर होले हूँ अरखी। नमा आलर किच्चर दुख की घड़ी नू बेरा अरखी की काम एन्दरा हूँ मनी। गड्डी अरखा केरा असन हूँ अरखी। इसन नेवता चिआ केरा असन हूँ अरखी, तेंगा केरा असन हूँ अरखी। मतलब बेना अरखी झरा की नमा एन्देर हूँ काम मल मनी, तो नाम दुश्मनी से एन्देर नंजका चिचकत, गला लपका चिचकत। दुश्मनी से नाम प्यार नंजका चिचकत। ई दिम निम्है डाइन और बिसाही हिको। से ले समझदार मना। इन्ना हुरमी चीज नू, चाहे छोटा रओ, चाहे बड़ा रओ, चाहे सुख रओ, चाहे दुख रओ, चाहे अच्छा रओ, चाहे बुरा रओ, चाहे परब रओ, चाहे त्योहार रओ, हुरमी चीज नू गा नाम अरखिन सज्जका चिच्चकत, और ई अरखी दिम झरा दिम नमन सनार की एकदम किच्चर नू ने ने का बेरा चार दिन, पाँच दिन भर अरखी और झरा डुब्बुर करनर। अरखी और झरा फस्स करनर, are own minute की हूँ उरखा मल बेद्दनर, दिन भर आर उनको कमर आ बेद्दनर। थोड़ा सा जहाँ निसा फटरी और निसा कम मनी और फिर कालर कोन्नर, आर गे काम नमन तो की, आर गे परिवार से कोई मतलब मल्ला, ख़द्द ख़र्रा से कोई मतलब मल्ला, कोई मतलब मल्ला। आर एन्देर मंजा, मल मंजा, एकासे आगे परदना ची, एकासे मल परदना ची, एकासे नाम सफलता मनोत, मल मनोत, कोई चिंता फिक्र मल्ला, आस गे अरखी ख़क्खना चाहिए। तो बहुत ज्यादा नम्है सोचना और विचारना की जरूरत रई। इन्ना नम्है असली और असली डाइन और बिसाही जो बअदत आर अरखी हिको और दूसरा मल्ला, और दूसरा मल्ला। एंगा गे बड़ा दुख लग्गी, नम्है आलर इन्ना ओनर की। रस्ता गुट्ठी नू टेढ़ा मेढ़ा नेर्रे लेखा चलना ने मनर की केतना दुख लग्गी। अरे नन्ना आलर ओन्नर मोख़नर, आर गे ओन्ना मोख़ना गही तरीका रई। और नम्है ओन्दत, एतना ओन्दत कादत कि सीमन ती बग्गा, सीमन ती बग्गा ओन्दत कादत। नम्है ती बग्गा ओनू आलर गा अमेरिकन रअनर, लेकिन आर एरा सफल मना लक्कनर, are develop मना लक्कनर, आगे परदा लक्कनर। लेकिन ओन्ना गही तरीका रई, आर ओन्ना रई तो दबा के काम नन्नर। लेकिन एन बआ चाहोन कि एकदम अपन जिंदगी ती अरखी झरन कमनन अम्बा, अरखी झरन उइनन अम्बा, और अरखी झरन ओन्नन अम्बा, अरखी झरन ओन्तानन अम्बा। जब इस प्रकार की काम नना बेद्दोय, बहुत आलर निंगा शिकायत ननो, निंग्है से मा ओक्कोर इलो, कोई बात मला, निंग्है सामने धर्मेस रअस। निंग्है सामने धर्मेस रअस, निंगन साथ चिओस, निंगन मजबूत कमओस, निंग्है परिवारन मजबूत कमओस। और बेकार बेकार गंद गंद आलर जे ना आगे परदोर ना परदा चिओर, एन्ने आलर गने दोस्ती नंजकी ता फायदा रई, कोई फायदा मल्ला। ईर गने निंगन ठिठोर, एंगन ठिठोर। तो एन्ने कमजोर और बेकार आलर गने दोस्ती नन्ना, आर गने संगे रअना, आर गने साथ रअना भी बहुत बड़ा गलत चीज हिको। से ले इदिन गा और ओन्टा शब्द बआ चाहोन, अरखी झरा ओनर की बहुत सारे पाप काम नना लगदत, बहुत सारे अपना जे शरीर नुकसान नना लगदत। ई शरीर भी ओन्टा धर्मेस गही मंदिर गही समान रई। ई मंदिर गही समझरा, धर्मेस या आत्मा के रूप नू विराजमान रअस, या गुका रअस, और नाम ई शरीर नू जो मंदिर रूप नू, ई मंदिर नू नाम गा गंदा नना लगदत, रोज गंदा, किचड़ा, अनाप, सनाप, अरखी, झरा, हुरमी सजा सजा, सजा सजा, इदिन गंदा नन्नुम काला लगदत। तो एन्देर मनो, ई गंदा मनो तो धर्मेस गा नमा गे साथ चिओत, नमा गे हुरमी चीज चिअर धर्मेस साथ नू मा चिअदत, ई इदिम कारण रई। जब मंदिर गंदा रओ, तो फिर पूजा पाठ नना कितना फायदा रई? सो उल्टा सुधा अम्बा ओना मोख़ा। और इदिन ठीक नना गे, ई मंदिरन साफ नना गे, नीन इदिन हमेशा अच्छा चीजन सजाना की कोशिश नना। फल फूल मोख़ा, दूधिन ओना, बहुत सारे अड़खा गुट रई, अबड़ा गुट ओना मोख़ा, या गुटखा, बीड़ी, तंबाकू, शराब, अरखी, झरा, अनाप सनाप सजाना की कोशिश अम्बा नना। शरीर भी ओन्टा मंदिर हिके। तो एन बहुत लंबा वीडियो कमालदन, लेकिन एंगा बहुत कुछ बात की, और ई वीडियो जरूर जरूर नीम पूरा एरके और एदके और शेयर ननके, ताकि कुछ न कुछ आलर मइय्याँ जो निंग्है या ई कत्थन ती नीन वीडियो एदोय होले प्रभाव पड़रो तो निंगा ओन्टा धर्म की काम मनो, असली धर्म ईदिम हिको। तो बहुत सारे कत्था बआलदन, तो एंग्है कत्था बढ़िया लग्गा लगी भइयो, तो एंग्है कत्थन जरूर एकासे लग्गा लगी तेंगके, और एकासे टाइप की वीडियो बना लगी रई, या एकासे एन समझा लक्कर, अदिन तेंगके, ताकि एन और भी अच्छी अच्छी वीडियो कमआ चाहोन। तो ई वीडियो एंगन आर्मी नू सर्वी ननू AMC नू रअस घनश्याम उराँव जो खूंटी तरतस हिकदस, अक्कुन आस जम्मू तरा नौकरी नना लक्करस आस, और बहुत आलर एंगन तिंगियर कि इस टाइप की वीडियो कमआ, से ले एन वीडियो कमआ लगदन। एंग्है कत्था बढ़िया लग्गा लगी, एंग्है बातकन ती बहुत आलर की जिंदगी ठीक मना लगी रई, तो जरूर जरूर इदिन सब्सक्राइब ननके और लाइक ननके और इदिन कमेंट्स ननके तेंगना की कोशिश ननके, ताकि प्रेरित मनन के और भी वीडियो कमओन। तो एन इन्दम बअर की अपना कत्थन मुंजलदन। जय धर्मेस।